ज़िंदगी ॾाढी अनप्रेडिक्टेबल आहे, प्रिडिक्ट नथो करिजे। केतिरी आई ज़िंदगी, केतिरी रहंदी, कंहिंजी का ख़बर न आहे। तमामु घणा प्लान हूंदा आहिनि, तमामु घणा मनसूबा ठाहींदा आहियूं अॻिते वधण जा, तरक़ी करण जा, सभिनी खां अॻिते वधण जा। सिर्फ़ु पंहिंजे लाइ, पंहिंजे ख़ानदान लाइ ऐं कॾहिं कॾहिं सिर्फ़ु पंहिंजी ज़ात लाइ तमामु घणा असीं प्लान कंदा आहियूं, तमामु घणा मनसूबा ठाहींदा आहियूं, सभु कुझु विसारे रहंदा आहियूं। अचानक ख़बर पवंदी आहे लाइफ पूरी थी वई, ज़िंदगी पूरी थी वई। पाण हलिया वियासीं ॿिए कंहिं जहान में। जॾहिं हिते हुयासीं सिर्फ़ु पंहिंजी तरक़ी लाइ सोचियोसीं, पाण खे ख़ुशि रखण लाइ सोचियोसीं। ख़बर हुई पारिवारो बुख ते आहे, ख़बर हुई पारिवार जो ॿारु बीमार आहे, ख़बर हुई इन वटि कुझु बि कोन आहे जो सुठी मानी खाई सघे, 3 टाइम जी मानी खाई सघे, पंहिंजी औलाद जो इलाजु कराए सघे। कॾहिं मुंहिंजी मदद न कई, इहा बि ख़बर आहे। बैंक बैलेंस बि आहे, घर में पैसा पिया आहिनि, हर सहूलियत बि आहे, पर मदद न कईसीं। सभु कुझु रहिजी वियो, कुझु बि न खणी वियासीं, लाइफ हली वई। हितां हलिया वियासीं ऐं मरी वियासीं। पोयनि औलाद, मिटनि माइटनि, भाणेजनि भाइटनि जेके बि आहिनि, उन रखियल दौलत खे, रखियल असासनि खे बेदर्दी सां उॾारियो, ख़र्च करियो। जेको मरी वियो उन नाले ते कुझु बि न कयो, सभु कुझु हिते रहिजी वियो। पर हिन ज़िंदगी में हूंदे पाण कंहिंखे ख़ुशि न रखियोसीं। सोचिजो, ज़िंदगी उहा आहे जेका ॿियनि खे ख़ुशि रखे, ॿियनि जे लाइ सुठो सोचे, ॿियनि लाइ भलो सोचे। इहा ई ज़िंदगी आहे। इहा ज़िंदगी न आहे जेका ॿियनि लाइ न हुजे, विन विन ते हुजे। विन विन आउं अक्सर यूज़ कंदो आहियां त पंहिंजे लाइ बि, ॿिए जे लाइ बि, पूरी दुनिया लाइ। पूरी दुनिया ख़ुशि हुजे, बग़ैर कंहिं मज़हब जे फ़र्क़ जे, बग़ैर कंहिं फ़िरक़े जे फ़र्क़ जे, बग़ैर कंहिं ज़ात जे फ़र्क़ जे, बग़ैर कंहिं क़ौम जे फ़र्क़ जे, बग़ैर कंहिं कम्यूनिटी जे फ़र्क़ जे, बग़ैर कंहिं फ़िरक़े जे फ़र्क़ जे, बग़ैर कंहिं तालीमी, बग़ैर कंहिं तबक़ाती, बग़ैर कंहिं स्टेटस जे फ़र्क़ जे, सिर्फ़ु इंसान थी करे इंसान जी मदद कजे। उहो इंसान जंहिंखे हिन धरती ते रातो वियो, जंहिंखे अलाह ताला हिन धरती ते आंदो, उन इंसान जी ख़िदमत कजे। इहा ई ज़िंदगी आहे। बसि इहो ई ॿुधाइणो।